जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर स्कूल में बाल मेला के प्रोग्राम रखे गए हवय, तो आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ए मन हरे मोर दोस्त जो कांदा बेचत हे, और ए हरे हमर दीदी मन जो कि देख सकत हो आप मन ह ब्रेड पकौड़ा के दुकान रखे हवय। तो का बोलना चाहत हो दीदी आप मन ह, कैसे लगत आप मन ला दुकान खोल के? है ना? तो इस प्रकार से संगवारी हो देख सकत हो आप मन ह। तो यहाँ पे मैं अउ आप मन ला दिखाना चाहत हूँ संगवारी हो, ए पास मोर पान के दुकान है। आप मन भाई, का दुकान है भाई आप मन के? भेल दुकान। तो देख सकत हो संगवारी हो, मोर पूरा दोस्त मन ह भेल के दुकान खोले हवे मस्त। और भैया ला देख सकत हो आप मन ह। तो आपके का दुकान है भैया? पान सेंटर। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, मोरे दुकान हरे पान के सेंटर। तो आप मन देख सकत हो एदे। और भैया का हरे भैया तुहर मन के? भेल। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ये भैया के भेल के दुकान खोले हवे यहाँ। यहाँ पे फल फूल के पूरा व्यवस्था है संगवारी हो, देख सकत हो एदे। और यहाँ पे भी एकदम, का है दीदी तुहर मन के का दुकान है? तीर में आना, सुनात नहीं है। तो संगवारी हो देख सकत हो यहाँ पे मस्त एकदम गुपचुप, का बोलथे, ब्रेड पकौड़ा के पूरा दुकान लगे हुए। और यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, भैया आप मन के का दुकान है यार, का दुकान है बता सकत हो कुछ? रे भाई ओमकार भैया कुछ बोल सकत हो? आना भाई तीर में आके बोलना यार। तो देख सकत हो संगवारी हो, मोर दीदी है, देख ले बरा भजिया बनात हे और एक झन बाहर हे। का दुकान है भैया तो? कटलेट, मोमोज, चाइनीज पकौड़ा। कटलेट और मोमोज, ठीक है। तो संगवारी हो देख सकत हो आप मन, का नाम है भैया आपके दुकान के? यहाँ पे देख सकत हो पोस्टर के अनुसार एमन नाम के प्रदर्शन करत हे। और देख सकत हो संगवारी हो आप मन ह, का दुकान है दीदी आप मन के? हमर हरे दही बड़ा। हाँ, दही बड़ा के दुकान है भैया, आप मन देख सकत हो संगवारी हो, इडली डोसा। और तो आप मन कैसे लगत आप मन ला ये दुकान खोल के? बहुत मजा आत ना? तो देख सकत हो संगवारी हो, ये का रे दीदी, रसगुल्ला है का? तो आप मन ला मैं यूट्यूब में फेमस करहा तो मोला एक ठन फ्री खिलाहू। तो संगवारी हो देख सकत हो आप मन इस प्रकार से एखर वेशभूषा हवे। और का नाम है दीदी आप मन के दुकान के? तो संगवारी हो देख सकत हो एखर दुकान के नाम कुछ इस प्रकार से है। और यहाँ पे मैं ओला आप मन ला ले जाना चाहत हूँ। तो संगवारी हो यहाँ पे चाउमीन के दुकान है। का नाम है दीदी आप मन के दुकान के? का नाम है? हाँ ठीक, कहाँ पाम्पलेट कौन पास है? नीचे में। तो संगवारी हो देख सकत हो आप मन ह यहाँ पे दुकान के जो नाम हवे यहाँ पे प्रस्तुत है। और ये का हरे, मोमोज है का? ठीक, कतना झन हो आप मन ग्रुप में? तो आप मन ला कैसे लगत हे ये जो प्रोग्राम करके, मतलब कि बाल मेला? ठीक है संगवारी हो, तो आप मन देख सकत हो, कमेंट में बताओ आप मन ला कैसे लगिस हे। तो यहाँ पे मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ, का दुकान है भाई आप मन के? नीचे नाम लिखा है, ठीक। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे कुछ इस प्रकार से हवे। का दुकान है भाई आप मन के? गुपचुप। ठीक है संगवारी हो, तो आप मन देख सकत हो यहाँ पे एकदम गुपचुप चाट भेल भंडार के दुकान लगे हवे। एखर नाम ला मैं दिखाना चाहत हूँ, भूगोल भंडार। तो संगवारी हो, मैं आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ। इस प्रकार से आप मन देख सकत हो दुकान ला, और यहाँ पे देख सकत हो ये मन खा के देखत हे, कैसे लगत बताओ गुपचुप ह? तो स्वादिष्ट अच्छा है। तो आप मन कुछ बोलना चाहत हो मोर यूट्यूब चैनल में? ठीक, धन्यवाद दीदी। तो का रे दीदी यहाँ? ये ला जाके बताओ। तो का रे भाई, ये खात हो छोले भटूरे? अरे यार, लजात हो यार तुमन ह। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ पे कुछ इस प्रकार से माहौल है हमर स्कूल में, केहका स्कूल में। तो आप मन ला मैं वो आगे जाके दिखाना चाहत हूँ। तो आप मन देख सकत हो यहाँ पे। और का दुकान है भाई आप मन के? आइसक्रीम के कितना रुपए यार? 10 रुपए। तो कैसे लगत भाई आप ला दुकान खोल के? अच्छा लगा। तो आप मन देख सकत हो ये दीदी है खा